A22. Gavyanovi ekitami navadyami amsa samya vandanta kalpatiyami rasiyami amsaraya कृत्य सौम्याची निसर्गिविषयी महिमाताचे कर्तम गाविस्मी पृथ्वी दिनवसा ताशी गुणविका रसनावा कंता ताची बळवत्का गव्यानोवे लेखितमी नावड्यामी आमचा सौम्या वंदता भक्तीनामे वसियामी आमचरया. आजच्या मिसाचे तसवा हे पर्यंत पावनशा वर्सांचो जल्मा दिवस आचरण करून देवाकर गांजावर मीस दिला डेल्फिना जॉन फर्नांडीस. 5व्या वर्साचो जल्मा दिवस आचरण करून देवाकर गांजावर मीस दिला सेड्रिक नाथानाएल लोबो. अनिल डिसोजाच्या आत्म्या खातीर मीस दिला सुनीता डिसोजा. वेगसच्या कुटुंबांत देवादीन जाल्ल्या सोर सांद्यापासून मीस दिला डेल्फिना जॉन फर्नांडीस. फर्नांडीस कुटुंबांत देवादीन जाल्ल्या सोर सांद्या खातीर मीस दिला मॉली फर्नांडीस. आज आसऱ्याच्या निवास्यांक सांजेची कॉफी फळार देवादीन अनिल डिसोजाच्या उगडासाक दिल्या सुनीता डिसोजान. इसो आमी उपकार भोवता आनी देव बरें करूं म्हणटा. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी. आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो. सत आमकां सुडका दिता. आयच्या दिसा आनी आमच्या जिणेंत सत उलोवंक सत पासारूंक देवाचो आदार मागया. हे बलिदान पवित्र रितीन भेटोवच्याक आमचे पाताक आमी वळखून घेवया. आमी सांगाता उसार म्हणया हांव पातकी सर्पद्वेदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्या उसारून सांगता. मनान चिंतून तोंडान उसारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें जायती पातकां केल्यान हो म्हजो अपराध हो म्हजो व्हड अपराध. ह्या पसत बग्यान सदां संकार मोरये सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सरस्परा देवा लागीं विनाती करात म्हूण प्रार्थना मागता. सर्पद्वेदार देव आमची काकूत करूं आनी आमची पातकां बगसून आमकां सोसनाच्या जिविताक पावो. सुमिया काकूत सुमिया काकूत Krista kakluk Krista kakluk Sumia kakluk Sumia kakluk. प्रार्थुया. आमच्या तसवां खातीर आमी मागया 2 दिसांचे याजकांचे समालोचन होत रितीन देवाच्या मार्गदर्शा प्रमाणे जाव म्हणून मागया. सर्वेस्परा आमच्या दयाळ बापा
प्राजित करून पवित्र जाल्ल्या तुझ्या भुरग्यांची काळजां तुझ्या उजवाडान भर. भक्तीन तुजो मोग करूंक तूं आमकां फावो करताय, तर आमची मागणी दयेन आयकून घे. आमच्या सुम्या तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुझे सवे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. दानियल प्रवादीच्या पुस्तकांतले वाचप. नेबुकदनेझरान तांकां मुले, शद्रा, मेसा आनी अबेदनेगो, तुम्ही म्हज्या देवाची सेवा करिनात आनी हांवें उबारले भांगाराचे मुर्तीचे आराधन करिनात हे करे. आत्ता तुत्तुरीसो, पिलरकिसो, किन्नरीसो, सारंगीसो, वियोन्यासो, सनायसो आनी इतर सगळ्या वजंत्रासो आवाज आयकता तेन्ना धरणीर सरतून हांवें उबारल्या मुर्तीचे आराधन करूंक तुम्ही तयार आसात जाल्यार बरें आसा. पूण तुम्ही तिचे आराधन करिनात जाल्यार तक्षण तुमकां जलत्या उज्याच्या आंगवण्यांत उडयतले. खंयच्या देवाच्यान तुमकां म्हज्या हातांतले निवारूंक जाय? शद्रा, मेशाक आनी अबेदनेगो हांणी रायाक जाप दिली, नेबुकदनेझरा, हेजे विशीं आमी तुका जाप दिवची गरज ना. आमी सेवा करता तो आमचो देव जलच्या उज्याच्या आंगवण्यांत आनी तुज्या हातांतले आमकां निवारूंक शकत जाल्यार राया तो आमकां निवारूंक. पूण तो निवारिना जायत जाल्यार राया हे तूं करे जाणा जा. आमी तुज्या देवाची सेवा करचे नाव आनी तुवें उबारले ते मुर्तीचे आराधन करचे नाव. हे उतार आयकून नेबुकदनेझराक शद्रा, मेशाक आनी अबेदनेगो हांचो इतलो राग आयलो की तेजे चरस बदल्लो. हे आंगण सदा तापेतल्या त्या प्रास 7 पटी तापोवंक त्याने लायले आनी शद्रा, मेशाक आनी अबेदनेगो हांकां बांदून जलच्या उज्याच्या आंगवण्यांत उडोवंक त्याने आपल्या सैन्यांतल्या थोड्यांक मांड्यांक आज्ञा दिली. ते गायन करतले ते आयकून ते जिवंत आसात ते पळोवन नेबुकदनेझर राय दटक जालो आनी तो वेगी वेगी उठलो. त्याने आपल्या मंत्रीक मुले, तुम्ही तेगा मनशाक बांदून उज्यांत उडयले न्ही? त्याने रायाक जाप दिली, खरे राया. त्याने मुले, पूण म्हाका 6 जण मेकले दिसतात. ते उज्या मध्ये भोंवतात आनी तांकां कसलेच वायट जायना आनी चवथो देवाच्या पुता बरी दिसता. नेबुकदनेझरान मुले, शद्रा, मेशाक आनी अबेदनेगो हांचो देव सदैव त्याने आपल्या दुताक धाडला आनी आपल्या सेवकाक निवारले. कित्याक त्यांनी ताजेर विश्वास दवरलो आनी रायाची आज्ञा मोडली आनी आपल्या देवा भायर दुसऱ्या खंयच्याय देवाची सेवा आनी आराधन करचे प्रास आपलोच कुडी लासूंक दिल्यो. देवाचे उतार हे. देवाचे व्हड उपकार. श्लोक. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. सदैव तू सर्वेस्परा आमच्या पूर्वजांच्या देवा. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. सदैव तुझे महिमे बरेत पवित्र नाव. बो मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. श्लोक. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. सदैव तू सर्वेस्परा तुझ्या महिमेच्या पवित्र मंदिरान. बो मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. श्लोक. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. सदैव तू तुझ्या राजवटकेच्या पाटार बसलेल्या. बो मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. श्लोक. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. सदैव तू केरुबांचेर बसून पाताळी पर्यंत दिश लायतेल्या. बो मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. श्लोक. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. सदैव तू सर्वेस्परा आकाशा मांडाळ्यार निवास करतेल्या. मान आनी वडवीक तुका ससनाच्या ससनाक. श्लोक.
मान आनी वडवीक तुका ससनाचा ससना. उद्गार. वंदन तुका क्रिस्ता, महिमे भरीत राया. वंदन तुका क्रिस्ता, महिमे भरीत राया. जी कोण बऱ्या आणि उदार काळजान उतर आयकन ते सांभाळताय आणि आपले तिरासणेर पोळ दितात ती बागी. वंदन तुका क्रिस्ता, महिमे भरीत राया. वंदन तुका क्रिस्ता, महिमे भरीत राया. सरेश्वर तुमचे सव्वे असो. तुमचे सवे आसो. जुवांप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सम्या. आपणाक सत म्हणतल्या जुदेवांक जेसून म्हळें, म्हज्या उतरांक तुम्ही खाल जावन चलच्या जाल्यार तुम्ही म्हजे खरे शिस जातल्यात आणि सत जाण जातल्यात आणि सत तुमकां सुटका दितले. ताणी ताका जबाब दिली, आमी आब्रामाच्या संततीचे, कोणाचेच आमी केन्नाय गुलाम जाल्ले नाव, तर आमकां सुटका मेळटली म्हणून तूं कशें म्हणटाय. ताका जेसू म्हणालो, सत सांग तुमकां सांगता, जो कोण पाताक आदारता तो पातकाचो गुलाम कुटुंबाचो शाश्वत सांदो न्हय, पूत जाल्यार शाश्वत सांदो. देखून पूत तुमकां सुटका दीत जाल्यार तुमकां खरी सुटका मेळटली. तुमी आब्रामाची संतत म्हूण हांव जाणा, पूण म्हजी उतरां तुमच्या भितर इगानात. देखून तुमी म्हाका जे विशीं मारूं सोदतात, जे हांवें म्हज्या बापाचे सदरे मुखार देखलां तेंच हांव उलयतां, आनी हे तुमी तुमच्या बापा आनी जे तुमी तुमच्या बापातावन आयकलां तें तुमी करतात. ताणी ताका जबाब दिली, आमचो बाप अब्राहम. जेजून तांकां सांगलें, तुमी अब्रामाची भुरगीं वय जाल्यार अब्रामान केल्ले बरी तुमी करते असल्यात, पूण देवातान आयले सत हांवें तुमकां सांगलां. देखून म्हाका तुमी जिवीशी मारूं सोदतात. अब्राहमान अशें करूं ना, पूण तुमचो बापूय करता तशें तुमी करतात. ताणी देखून जेजू जबाब दिली, आमी व्यभिचाराक जाल्ले न्हय, आमकां आसा एकलोच बाप तो देव. जेजून तांकां सांगलें, देव तुमचो बाप जाल्लो जाल्यार तुमी म्हजो मोग करते असल्यात, कित्याक हांव देवातावनूच भायर सरलां आनी आयलां. म्हजेस्तकी हांव येवंक ना, बागार ताणें म्हाका धाडलां. देवाचे उतर हे. वाकणे तुका क्रिस्ता. दोळे दिसानातले कुर्डे, हस्ती पळोवंक गेल्ले, हस्तीचो एक एक भाग आपणून आपणे हस्त पळयल्या म्हणून आपणे आपडल्या विश्वाविशांत उलयतले. तांकां सगळी हस्त दिसाना म्हळें तांच्या मोतीक नातलें. फारिजेवांमध्ये तशेंच तांच्या लागीं असली थोडी जाणवाय काणयोन आपणाक सगळें सत जाणा आसा म्हणून ते तर्क करतले आनी सत जाणा जावंक ते इन्कार करतले. अर्धें सत तें सगळें सत न्हय. येवेन पटयतल्याच्या वा बुलोवणी हाडटल्याच्या वा नाटतल्याची उतरां आयकलीं, फटी आयकलें आनी ह्या वरवीं ती पातकाचे खोटेपणाचे गुलाम जावंक पावले. कोण सोम्यांची उतरां आयकतागी तो गुलामपणांतले, बंदडेंतले आनी कैदी जाल्ल्यांतले
मुक्त जावंक शकता. सामार्याची पातकी स्त्री पातकाच्या गुलामपणान असलेली, लजेन भरलेली, लोकांक मेळोवंक इन्कार करतली. दोनपराच्या वताक ती थंयसर उदका लागीं गेल्ली. जेसूक कांय निर्वोग नासतना, दुसरी वाट नासतना ती उतरां आयकताना जेसूच्या उतरा वरवीं पातकाच्या गुलामपणांतली ती सुटली, लजेंतली भायर आयली आनी धैर्यान ती जेसूची उतरां उलोवंक शकली. कित्याक ती जेसूची उतरां तिने आयकोवचें मोन केलें. शास्त्री फारिसेव आपणाच्या त्या जाणवयाच्या संगतीचे गुलाम जावन आसले. कित्याक म्हळ्यार तांकां मोइशेचे नियमशास्त्र संपूर्ण रितीन कोडीत आसा, अभ्यास केला आनी तांणी पारिणात जोडल्या अशें ते उलयताले. आनी त्या जाणवे तांकां इतलो अभिमान आसलो की कोणश्यो बुड्डिलेय तांणी साबाता दिसाक पाताक म्हणल्यार हंताक पावले. तांचे ते उणेपण अस्कतकाय ते नेणा जाले आनी जेसूक तांणी आयकोवंक इन्कार केले. हरी एकलो मनीस जेसूक आयकनातलो तो पातकाचो गुलाम जावन पावता. एक दाखलो घेवंक जाल्यार राग आसो वा गुलाम जाल्लो मनीस घडये भितर तो उद्वेग जाता आनी तो रागान भरता आनी आपणाच्या रागाक आनी एकलो मनीस कारण तसली उतरां आनी दुखची उतरां, बुरशी उतरां तो उलयलो म्हणून उसांबळ जाता, रागान पेट्टा. पिलाता मुखार मौन रावल्या जेसूचे अभ्यास करूंक, सोसणी करूंक तो सकाना, उसांबळ्यान तो पडटा. देखून हरी एकलो पाताक आदारतलो, तो पातकाचो गुलाम जाल्लो तो, ताका सुडका मेळा जाय जाल्यार, त्या बंदड्यांतल्यान ताणें भायर येयचें जाल्यार जेसूची उतरां आयकोवची ताणें साल करी जाय, अभ्यास करी जाय. सुटावें सांगचें जाल्यार ते फारिसेव मात्र न्हय, हरी एक मनशा भाड देवाक आयकोवंक इन्कार करता. येवेन आयकोवंक इन्कार केल्ल्या बरें. शब्द आयकता पूण शब्दाक आमी दिता, पण तो शब्द तो भितर रिगाना, कडपाचेर पडल्या त्या बिया बरी, ते फळां बरी जायना. देखून ही एक विशेष कृपा केंची म्हळ्यार देवाक आयकोवचें, देवाच्या उतराक जेसू क्रिस्त खाल जाल्लो, क्रुसाच्या मरणा पर्यंत देवाच्या उतराक विधेय जाल्लो, ती व्हडविकाय कितें करता म्हळ्यार आमकां सर भानपासांतलें भें, भिरांत, कौजेनी, मातनी, पातकाच्या वडींतले आनी पातकाच्या त्या सर बंदडेंतले मुक्त करी जाल्यार फकत देवाचे उतार आयकोवची ती संवय सुरू करी जाय. देखून फारिसेवांक तितें घडलें. जेजू सरशीन आयलो जाल्यार, जेजू तांचे देग उलोवन आसलो जाल्यार, जेजू तांकां बापा संदेश दिलो जाल्यार तांणी इन्कार केल्लें घडीत, तिरस्कार केल्ले घडीत आमकां जाणवायन बरोवन दी. आमचो देव आमचे लागीं उलयतना, आमचो देव आमचे लागीं राज्य जावंक आशेतना, आमचो देव आमचे लागीं संबंध जोडूंक वा आमचे लागीं भान जोडूंक आपण दितना ताची उतरां चीत दिवन आयकोवची कृपा आमकां मेळोवन दी. आमी मागया. C20. Apa Bapa segeja Hidung Gehan Rektamasa Krisasa Dilangka Budla Undyavaina Sanggapa Jiganam Se Dita Taka Puramka Tusi Kripa Dusre Kanche Amka Naka Apa Bapa Seginsa Gihundo
व्यक्तमासा क्रिस्ताचा दी आमकां बदलो. म्हज्या बाबा भयणीनो, म्हजें आनी तुमचें बलिदान सरपदवेदार देव बापाक मानता सारकें जामच्याक मागात. येथून सातांतले बलिदान आपल्या मनाखाली महिमे आमच्या एका पैसो साधवाक सर्वेस्पर मानून घे. सर्वेस्परा ओ याज्ञ तुझे मुखार पावूं, तुझ्या नामाच्या मानाक आमी तो समर्पंक म्हूण तुवें ही देणी आमच्या हातांनी घालाय. ताचे वरवीं आमच्या आत्म्याक तशेंच कुडीक भलायकी मेळो म्हूण आमी मागतां, तुझ्या पुता जेजूचे नांवी. आमेन. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेस्परा तयो भरता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिनवासुया. वैशामी करूं फावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सरपदवेदारा आनी ससनाच्या देवा, सर्व काळी आनी सर्वताय आमी तुका दिनवासूंक पावो. हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो. आमचे कुडीक आमी दंडवण दिताना अवगुणाचे तूं बळ मोडताय. आमची मनां वंस उबारताय, वेगवेगळे सुगुण वाडयताय आनी क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं ससनाचे इनाम आमकां दिताय. त्या जेजू उदेशी देवदूत आनी सर्गीचो सगळो दळबार तुजी तोर महिमा वाकणटात. तांचे सांगाती आमचे ताळे मेळोवन आमी तुजी स्तुती गायता. Povet, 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 दरबारांचो सर्वेस्वर तो. सर्गानी सोमचा बरा तुझा वैभव. ओ सगळे तुका जय, ओ सगळे तुका जय. सर्वेस्पराचे नावी येता ताका जय. ओ सगळे तुका जय, ओ सगळे तुका जय. बापा करोस तुम पवित्र, तूं सगळ्या पवित्रपणाची झर. तुझ्या पवित्र आत्म्यान धाडून ही देणी पवित्र कर म्हण मागता. जावन ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगात. आपलेच कुशेन कश्ट मरण सोसूंक वेच्या आदी ताणें उंडो घेतलो. तुका दिन वासून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सोमेस घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची. तेच परी जेवण जाताच ताणें काल्स घेतली. तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी सोमेस घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची खाल्स, नव्या आनी सस्नीक कराराचें रगात. पातकांचें बक्षाणें मेळच्याक तुमचे पसत आनी सोमेस मनशा पसत तें वारू तेणें हे म्हज्या उडासा करात. Bavattaso goto purgatoria.
सोम्या जेजू तुझे मरण आम्ही रमता तुझे पुनर्जीवन आम्ही प्रगटा तुझ्या येण्या सोम्या जेजू आम्ही अत्रेता. बापा जेजूच्या मरणाचो आणि पुनर्जीवनपणाचो आम्ही भक्तीपणे उगडास करता आणि हो जिविताचो उंडो आणि सोडवणेची काल्स तुका समर्पिता. तुझे मुखार येवंक आणि तुझी सभा करूंक आमकां फोव केलें देखून आमी तुका दिन वाचता आणि जेजूची कूड रग्गा सवतल्या मासो मेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सरेस्परा आख्या पृथ्वीचेर विस्तारलेले तुझे पवित्र सभेचो उडास कर. फ्रांसीस आमच्या भगवन बापा, पित्या पाऊल साडन आमच्या गोळी बापा आणि सगळे सखी वर्गा बराबर तिका प्रीती मोगान वाडय. पुनर्जीवनपणाचो बरवसो धरून मेल्यांत ते आमच्या भावा बहिणीची काकुळट कर. तांकां आमच्या इश्टागतीन मेल्ल्या सोमेस तांक तुझें परसळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आमा सोमेस तांची दया कर आमी मागता. आंकार मरिये देवाचे माय संगती बागेवन जुसे तुजो पती बागेवन तांतोन बागेवन धर्मदूतान सर काळी तुका मानवाल्यान त्या सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या सांगाता तुझे महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुझ्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू ताय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा सर्वंदन आणि वैभव तुका ससनाच्या ससना. आमेन. आमच्या सुडवंदरान आमकां शिकयलेल्या मागण्या आमी म्हणया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज जमकां येवं तुझी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रासा जमकां दी आणि आमी आमचेर चुकल्ल्या बक्षिता तशें आमची पातकां बोगस आणि आमकां ताळण्यांत पडोव दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. सर्वेस्परा सोर वायटांतली आमकां निवार. दया करून या जिवितांचो वस्काय आमकां दी. सर्गींचे भाग आणि आमच्या सोडवणारा जेजू क्रिस्ताचे येणे बरोबरच्या नात्रेक केल्यांक आमकां तुझे उदार काकुळतीन सर पातकांदे सुटय आणि सर्व आकांतांतली वाटय. सोम्या जेजू क्रिस्ता तुझ्या धर्मदूतां मुळे तुमकां शांती दवरता. म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकाचेर न्हय पूण तुझ्या पवित्र सभेच्या बाबट्टाचेर दिश्ट घाल आणि तुझे खुशे प्रमाणे तिका शांती दी आणि एकवटान सांबाळ. तूं जी येताय राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. सोम्याची शांती सदां काल तुमचे सोबे आसो. एकामेकाक आमी शांती दिवया. देवाचे शिले संसाराचे पाप कटले आमचे काकलोत कर. देवाचे शिले संसाराचे पाप कटले आमचे काकलोत कर. देवाचे शिले संसाराचे पाप कटले आमकां शांती दे. ओ जेजू देवाची शेळी संसाराचे पाप करता ती
शेळयेच्या जेवणाक आमकां पेयल्यांत आमी सुभागी सुयांतरीचे म्हाका फोना पुंचो त्रास म्हाका बरें केलें क्रिस्ताची कूड म्हाका सुसण्याच्या जिविताक सांबाळ D40 Gesù tuja jeवना संतोषान सम्या स्वागत करून तुकारा कोरवला ये बेगे आमचा बिडरा सदा आमच्या कसा ये बेगे आमचा बिडरा राम सदा आमच्या कसा जीविताचे कांतो अज्ञाचे पुषंतो आत्मो आमचो पताय देवी जीवन तुझे दान सदा दे आमकां देवी जीवन भर आमकां तुझे दान सदा दे आमकां दैविक जीवन भर आमकां जेसू तुझ्या जीवना संतोषान सम्या स्वागत करून तुकारा कोरवल्या ये बेगी आमच्या बिडारा राम सदा आमच्या कळसा ये बेगी आमच्या बिडरा राम सदा आमच्या कळसा प्रार्थूया मोगाळ बापा तुवें दिल्लो संस्कार आमी आतांच घेतला ताचे वरवीं आमच्या पिडेस्त आत्म्याक आनी कुडीक भलायकी दी आमच्या काळजांतली सर खोटेपणां काडून ती निर्मळ कर आनी आमकां तुज्या आश्रयाका सदां सांबाळ हे आमी मागतां जेजू क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं आमेन सर्वेस्पर तुमचे सोवे आसो तुझे सोबे आसो आनी सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशीर्वाद घालूं आमेन सुनयात क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा देवाचे बडुका बोगो सोम्या पाका मोजी बोगोस बोगो सोम्या पाका मोजी
मोचे भोग काकुल मोचे करे देवा अगणित काकुल ते अपराध मोचे करसोत पुसो मोचे पावे मोते भोगो सोम्या पक्का मोचे भोगो भोगो सोम्या पक्का मोचे भोगो. सर्वेले मागणे सगळ्यांचे बापा तुझ्या पुताची चूक आमचो सर्वंदा सांतवे धाडलो आमकां पातकांतले आनी वायटाच्या बांदपासांतले सोडूंक ताणें कश्ट सोंसले. जेजू ताचे जिणे चलिल्ली ती कुर्सावाट आमी समकताना आमी आमचे आदले पातकेची विसरून कश्ट चुकदोनी येताना भिये नासतना रावूंक आनी तुझे भावार्थ दवरून जिवंक कृपा दी म्हूण मागता हांव. पयले दिसांव जेजूक मरणाचे फर्मान दितात आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुर्सार वेचडलाय सगळो संसार. मोगळा जेजू सर लोकांक बरेपण केल्ल्या तुका इनाम जावन मरणाचे फर्मान दिले. आमच्या पातकावरवी हे कश्ट तुका फावो जाले पूण तुवें ते मोगान स्वीकार केले. आमच्या जिवितांत तुझे नांवान हेरांक बरें करतना आमकां मेळचे कश्ट आनी दगदोनी मोगान स्वीकार करूंक आमकां कृपा दी. सोम्या काकुलतामची कर. सम्या काकुलतामची सदैव मागता उपकार कनसेगा आमच्या काळजांत कुर्सा मेल्ल्या जेजूचे. दुसरे दिसांव जेजूच्या खांदार कुरीस दितात आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुर्सार वेचडलाय सगळो संसार. मोगळा जेजू तुझ्या खांदार जडायचो कुरीस दिलो आनी तुवें तो स्वीकार करून ववयलोय. दिसपरत्या जिवितांत तुझ्या नांवान कुटुंबाचो वावर करतना जायते कुरीस आमकां मेळटात ते मोगान स्वीकार करून ववूंक आमकां कृपा दी म्हूण मागता हांव. सोम्या काकुलतामची कर. सम्या काकुलतामची कर. सदैव मागता उपकार कनसेगा आमच्या काळजांत कुर्सा मेल्ल्या जेजूचे. तिसरे दिसांव जेजू पयले पोटी कुर्सा पोंदा पडटा आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुर्सार वेचडलाय सगळो संसार. मोगळा जेजू खूब भारादी कुरीस वयतना ताचे जडायन तूं पडलोय पडल्यार थंय श्रवण आसतना तूं उठून फुडें सरलोय. आमच्या जिवितांत जायते पावटी आमी पातकाक पडटा असल्या संदर्भांनी उठूंक कुमसाद जावन जिणीक बदलून फुडें सरूंक आमकां कृपा दी. सोम्या काकुलतामची कर. सम्या काकुलतामची कर. सदैव मागता उपकार कनसेगा आमच्या काळजांत कुर्सा मेल्ल्या जेजूचे. चवथे दिसांव जेजू आपल्या दुखेस्त मायक पळयता आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुर्सार वेचडलाय सगळो संसार. काकुलदारा जेजू तुझ्या आवयन मोरयेन तुझ्या कश्टा वेळार संपूर्ण पाठिंबो आनी संगात दिलो. तुम्ही एकामेकाक संगात मेळतना बुजवण दिवंक शकल्यात. आमच्या दिसपरत्या जिवितांत कश्टांत आसलेल्या व्यक्तींक सदांच बुजवण दिवंक आमकां कृपा दी. सोम्या काकुलतामची कर. सम्या काकुलतामची कर. सदैव मागता उपकार कनसेगा आमच्या काळजांत कुर्सा मेल्ल्या जेजूचे. पांचवे दिसांव सिरानोचो सिमाव जेजू कुरिसवंक कुमो करता आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुर्सार वेचडलाय सगळो संसार. मोगळा जेजू सिरानाचे सिमाव कुरिसवंक शिपायांनी बोल केले मोड नातल्या रितांनी कुरिसवंक तुका कुमो केली आनी तुजे कृपेक तो पात्र जालो. आमच्या जिवितांत जायते पावटी कुमो करूंक मोड नातल्या वेळार सिरानाच्या सिमाव परी प्रयत्न करूंक हेरांक कुमो करिशे आनी तुझ्या आशिर्वादाक आमी पात्र जायशे आमकां कृपा दी. सोम्या काकुलतामची कर. सम्या काकुलतामची कर. सदैव मागता उपकार कनसेगा आमच्या काळजांत कुर्सा मेल्ल्या जेजूचे. सव्वे दिसांव वेरोनिका आपल्या तुवाळ्यान जेजूचे मुखामळ पुसता आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुम्या जेजू क्रिस्ता. कित्याक तुझ्या बगेन कुर्सार वेचडलाय सगळो संसार. मोगळा जेजू वेरोनिकाक तुजी बिरमोत दिसली
आणि आपल्या तुवाल्यान रक्तान बुडले तुझे मुखामळ पुसले अशें तुका सवकासयला बैली आमच्या जिवितान कुटुंबान तशेंच शेजरा संकश्टान वलवलच्या भावा भयणीची मुखामळां पुसूंक आणि तांकां सवकासय लाभूंक आमकां करपा दी सोम्या काकुलतामची कर Sumia kakutamchika, Sademaya Maktoka, Kansega Muchakalsam, Kursamulia Jesuche. सातवेस तेसाव जेचो दुसरे पोटी कुर्सा बंदा पडटा आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता वे सोम्या जेसू क्रिस्ता Kitat vetucha bagyan kursar visudalai suglo samsar. काकुलदारा जेसू मित्रांनी चल्लो तू हो परादी कुरीस वाहून कष्टाताय शिपाई तुका बोल करतात असल्या संदर्भात तू पडताय पूण ते श्रवण असताना पुढे सरताय आमच्या जिवितान बरेपण करताना जायती दगदोनी आमकां सोसूंक मेळटा असल्या संदर्भात बरे करचे सोरी नासतना धैर्यान उठोन मुखार वचूंक आमकां करपा दी सोम्या काकुलतामची कर Sumia kakutamchika, Sademaya Maktoka, Kansega Muchakalsam, Kursamulia Jesuche. Dunyao moso, dunkar somya, Kertu mitar maka, Aprat moje hawar kata, Patat moje rata, Bogo somya, Patka moje bogos, Bogos somya, Patka moje bogos. आठवेस तेसाव जेरुसलेमच्या स्त्रियांक बुजयता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता वे सोम्या जेसू क्रिस्ता Kitat vetucha bagyan kursar visudalai suglo samsar. पुजवंदरा जेसू जेरुसलेमाच्या स्त्रियांनी तुझी सेवा केली आज तुझे कष्ट पळोवन ती रडताना तांकां तू संगात दिताय आमच्या जिवितान आमकां कुमक केले मनशां कष्टताना तशेंच हे व्यक्ती विविध संकश्टान कष्टताना तांकां संगात दिवंक आणि बुजवण पटोवंक आमकां करपा दी सोम्या काकुलतामची कर Sumia kakutamchika, Sademaya Maktoka, Kansega Muchakalsam, Kursamulia Jesuche. नवेस तेसाव जेसू तिसरे पोटी कुर्सा बंदा पडटा आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता वे सोम्या जेसू क्रिस्ता Kitat vetucha bagyan kursar visudalai suglo samsar. मोगाळा जेसू परत परत तो कुर्सा बंदा पडलोय शिपायांनी तुका जग दिले तरी पडल्या वेल्यार आमच्या विशयान तू चिंताय उरताय आणि आमकां सुरका मेळच्या खातीर फुडें वेताय आमच्या जिवितान कष्टा वयर कश्ट येताना हेरा विशीं चिंतूंक सैतानाच्या संगतीचे सैत व्हरूंक आणि फुडें वचूंक आमकां करपा दी सोम्या काकुलतामची कर Sumia kakutamchika, Sademaya Maktoka, Kansega Muchakalsam, Kursamulia Jesuche. दहावेस तेसाव जेसूचे आंग वचून कान ताका विनगो करतात आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता वे सोम्या जेसू क्रिस्ता Kitat vetucha bagyan kursar visudalai suglo samsar. मोगाळा जेसू तुका शिपायांनी विनगो करून आत्मान केलो ह्या वेळार सुस्निकायन हे कष्ट तू सोसताय आमच्या आत्म्याची ताण भगयताय आमच्या जिवितान स मनशाक मान दिवंक तांची हक्का राखून व्हरूंक आणि तांकां बरें करूंक करपा दी सोम्या काकुलतामची कर Sumia kakutamchika, Sademaya Maktoka, Kansega Muchakalsam, Kursamulia Jesuche. 11वेस तेसाव जेसू कुर्सार केला येतात आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता वे सोम्या जेसू क्रिस्ता Kitat vetucha bagyan kursar visudalai suglo samsar. मोगाळा जेसू कुर्सा वाटेच्या पैनाच्या निमाण्या हांतार तुका तांणी कुर्सार मारलो ह्या वेळार आमचे सुटके खातीर तुझे हात आणि पाय कुर्सार केलोवच्याक हांवें अर्पिले आमच्या तुवें अर्पिले आमच्या जिवितान तुझे खातीर जियेतना दिसपडते जायते जण आमकां केला येतात असल्या परिस्थितीत दावा नासतना तुझ्या कुर्सार वेंगोवंक आमकां शिकय सोम्या काकुलतामची कर Sumia kakutamchika, Sademaya Maktoka, Kansega Muchakalsam, Kursamulia Jesuche. 12वेस तेसाव जेसू कुर्सार प्राण करता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता वे सोम्या जेसू क्रिस्ता Kitat vetucha bagyan kursar visudalai suglo samsar. काकुलदारा जेसू
तुझ्या कुर्साच्या मरणा मुखान आम्हा पातक्याक सुटकाला बैली आमका बापाच्या हातान समर्पण दिले सर्वांक तुवे बक्षिले अशे तुझे रगत वरूंक आमका बचाव केले आमच्या दिसपरत्या जिवितां सरसंगती बापाक समर्पण दिवंक आणि पाताक पयस करून जिवंक कृपा दी सोम्या काकुलतमचीकर सुम्या काकुलतमचीकर सदैव मयमक्तोकार कंसेगा आमचे काळजां कुर्सा मल्ल्या जेसूचे 13 सेसांव जेजूची कोट देवून मरेच्या उस्क्यार दितात आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुम्या जेसू ख्रिस्ता कित्याक तू तुझ्या बेगीन कुर्सार वेळ सोडयलाय सगळो संसार मोगाला जेजू मुरयेन तुझी निर्ची कोट स्वीकार केली ह्या वेळार आमचे पासोद बापा लागीं विनंती केली कष्टान संपलेल्या मरणाचे तणेर आशिल्ल्या व्यक्तींक आम्ही स्वीकार करूंक आणि तांचे पासोद सदांच मागोवंक आमकां शिकय सोम्या काकुलतमचीकर सुम्या काकुलतमचीकर सदैव मयमक्तोकार कंसेगा आमचे काळजां कुर्सा मल्ल्या जेसूचे 14 सेसांव जेसूक निके पितात आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसुम्या जेसू ख्रिस्ता कित्याक तू तुझ्या बेगीन कुर्सार वेळ सोडयलाय सगळो संसार मोगाला जेसू तुझी निर्ची कोट फोंडान निके पिले ह्या मुखान फोंडाक नवो अर्थ तुवे दिलोय आम्ही सकटा ससनाक जेतल्याव आणि कोणच मुर्चे ना म्हणून शिकयले आमच्या जिवितान बरोशान जिवंक आमकां तू शिकय सोम्या काकुलतमचीकर सुम्या काकुलतमचीकर सदैव मयमक्तोकार कंसेगा आमचे काळजां कुर्सा मल्ल्या जेसूचे तुझे हावे पापा धरले गुन्या हावे केलो गुन्याचा हांव जल्मालो पातकांग सांभळलो गो सोम्या पातका म्हजी बोगस गो सोम्या पातका म्हजी बोगस शेवटचे मागणे ख्रिस्त आमच्या पासोद कालतो चलो कुर्साच्या मरणापर्यंत मोगाला जेसू तुझे या कुर्सावटेच्या पयनान आत्मिक रितीन आम्ही वांटेले जाल्याव ह्या वेळी तुझ्या पाशावन स्वामी नियाळ केलो ह्या मुखान आमकां भावार्थान आणि भरोशान तुवे भरले फुडल्या जिवितान पातकाक पाट करून जीव पेल्यान सो मोग करूंक आणि तुझ्या जिवंतपणाची साक्षीदार जावंक आमकां फावो कर म्हूण आम्ही तुझे नवे मागता आमेन आमचे बापा सगळ्यांच्या तुझे नाव पयस जावं तुझे राज समका येवची कशी सगळ्या सत्ता तशी संसारान जावं आमचो दिसपडटो राजा समकादी आणि आम्ही आमचे चुकलेल्या मुक्षिलांव तशें आमची पातकां बोगस आणि आमकां ताळेपणां दिनाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरे कृपेन भरले सुमीचे संगाता स्त्री भितर तूं देव आणि स्नेह पॉलचे कुशीचे जेसू भगिनी मरियम देवाची आमकां पिरांका विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आदी तशा आता आणि स्थान सर्वदा आमेन जय तुका सडवंदारा जय तुका कुर्सा जेसूचा जय तुका सडवंदारा जय तुका कुर्सा जेसूचा कुर्सा तू सावना साई मोर मोगानी स्वातंत्र्याचे प्रकाश गलसर मनशांचे सदा वसतेल्यांचे जय तुका सडवंदारा जय तुका कुर्साचे सुचा जय तुका सडवंदारा जय तुका कुर्साचे सुचा मोगाड पुत्रा सोवे आमकां नरी आशीर्वाद दे आमकां भगवान कुर्साचे कुरवेन आमकां आमचे देवा तुमच्या दुस्मनांतले बापाचे पुत्राचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन